संगवारी हो, आप मन ल मैं माँ दुर्गा के ऐसे चमत्कारिक घटना बतात हौं। और ये घटना घटे रिहिस हे खुड़िया, जिहाँ बहुत बड़े बांध हे, राजीव गांधी जलाशय, जे बिलासपुर जिला में पड़थे, उहाँ के घटना हरे। का हो रिहिस हे कि नवरात्रि के टाइम में ना, उहाँ के इंसान मन ह माँ दुर्गा ल बइठारे रिहिस हे पंडाल म। त पंचमी और छठमी के दिन में जब ओमन ल रात की बाथरूम लगिस उहाँ के पुजारी ल, तब ओ उठिस न, त का देखथे कि माँ दुर्गा अपन पंडाल में नइ हे, उहाँ से ओह गायब हो गे रिहिस हे। त गायब होए के बाद में अउ आधा सदस्य रिहिस ते मन ल उठाइस होही। तहन गांव में ए डहन ओ डहन खोजे, कोई तो मूर्ति ल चोरा के नी ले गे हे, ऐसे शंका। त जब ओमन वापस आइस ना, त माँ दुर्गा अपन ना स्थान में पुनः स्थापित हो गे रिहिस हे और ओकर बाल पूरा भीग गे रिहिस हे, साड़ी पूरा भीग गे रिहिस हे और जैसे नहा धो के आथे त पूरा पैर के चिन्हा परे रथे ना, वैसने परे रिहिस हे। त नया साड़ी सुबेरे ला के ओकर शरीर ला पूरा, मतलब, कपड़ा ल बदलिस, बाल ल बदलिस और सुबेरे हांका परिस 7-8 बजे कि एक झन, मतलब, औरत के डेथ हो गे हे कहिके, काबर कि ओह गांव के ना अखंड टोनही रिहिस हे, तेला माँ मार के नहीं, राजीव गांधी जलाशय ले स्नान करके आए रिहिस हे संगवारी हो। तो ऐसे वो टोनही के वध करे रिहिस हे। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, तो प्लीज लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करो। जय माता दी।